ओहो। आ गई माँ? सारा दिन लाग गया। कोर्ट पर गई थी? घणी भीड़ हो रही थी बेटी, मेरे तै पहला घणी लुगाई बैठी थी। ले, न्यू कर, वो 200 रुपये तो वो पाला आला सब्जी ले रखी थी मैं, उस ते दे आई। अर ये 3000 रुपये सै, ले, धर ले, काम आ जाए। वो इब की बार ज्यादा जरूरत थी माँ मन्नै, नहीं तो मैं ना लेती तेरे धोरै रुपये, बरत लेती तू ए। बेटी, ये 3200 ही मिले थे, वो 200 रुपये वो सब्जी ले थी। 200 रुपये अगली बार दे आती ना माँ, इब क्यों कम करे हैं? वो राह में मिल गया, न्यू बोल्या ताई, वो पीसे सब्जी आले, इब तो पिलसण मिल रही है, दे आई भाई, 200 रुपये थे, घणे कोनी थे। चल ठीक है, तो अगली बार पेंशन आवै ना, उसमें तो 200 रुपये मेरे तो देणे पड़ेंगे फिर आपने। दे दूंगी तो कोई बात कोनी। अरे थारे ही काम आणी है पिलसण, मैं के करूंगी इन्हां रुपयां का? मन्नै तो दो रोटी चाहिए है बस, सुख तो वह दिए जाओ, राम राजी तान बाजी। हाय माँ, रोटियां की क्यों टेंशन लेण लाग रही है, जब घर में दो दो बहू रही तेरे? यो तो काम सुथरा हो रहा सै, दोनों छोरे ब्याह दिए, थ्या दिए, अपणा बराबर के हो गए, कमाओ खाओ। इब मन्नै के करणा है, राम राम रटणा अर पावै इसा गिटणा। और के माँ, 10-20 की जरूरत पड़ै तो ले लियो थारा बेटा धोरै, हमनै कोई रोक टोक थोड़ी ना है। मन्नै क्यां की जरूरत ना पड़ै, जब मेरै दो दो बहू सै ना, अपणा घर आपे संभाल लेगी। इब नू बता, रोटी खाओगे कि चा बणा के ल्या दूं थारे खातर? ए ना, तू कर ले, मैं बणा ल्यूंगी चा। मैं चा बणाऊं इतणै माँ यो कुकर नै रगड़ दियो ना फेर इतणै। हाँ, यो भी काल तनै और के, मेरे पै रगड़्या ना जाए, यो काल नीचे लाग गई थी, इसमें खिचड़ी बणाई ना थारे खातर। ध्यान राख्या कर बेटी थोड़ा। सामान भी माँ, इब्बे बणा के ल्याई चा। अरे। हाँ माँ। देख, बोल के भी ना जांदा, तेरी माँ लागू हूँ मैं। 2 मिनट मेरे धोरै बैठ के बतला लिया। मेरा दिमाग और किते जा रहा था। बस दिमाग के दिमाग नै भेजे राखिए बेटा, तू ना जाइए और किते, आड़ै आंगण में हांडदा फिरदा दिखे जा। मैं कित जा था माँ, के तो ड्यूटी पे चले जाऊँ के अपणा घर नै? मैं तो अड़ोसी पड़ोसियां कै भी को जाई बैठूं कदे। शुक्र सै तेरी ड्यूटी ब्याणी है, अपणा सवेरे चल्या जा, सांझ नै आ जा। अर जे आगी तेरी चंडीगढ़ की ड्यूटी तो तू तो भाई 6-6 महीने में बड़ेगा। तो माँ ड्यूटी तो करणी पड़ेगी। मैं तो न्यू कहूँ भगवान करे तेरी बदली ना हो। मैं न्यू कहूँ, हाँ। बदली हो जाए तो रुपये चोखे सैं, आड़ै रुपये कोनी जमा भी। हाँ, तावळ कर बेटा, रुपये रुपये चोखे हैं। तड़कै पहला माँ के दर्शन हो जा, एक आधा रोला राला सुण ले, वैसे उड़ै रुपयां में। ना, मैं तो इस बात तै दूर रहूँ, मन्नै तो रोला तै डर लागै। अरे तो मैं तो सदा ए रोला करदी आई, जब तम छोटे थे, जब तमनै पीट पीट स्कूल में भेज्या करदी। अर फेर गए पीट पीट भूल भाल गए माँ इब तो। न्यू आया करदी पीट पीट के, अर न्यू कहंदी, काटूंगी जे रेता में भर के, तो इब न्यू आए हो। ये बता भाई कि मैं अगर तू एक काम करिए। रेता में कड़ भरा, रेता में भर दे। तड़कै की छुट्टी है के तेरी? ना, कोई छुट्टी कोनी मेरी। एक दिन छुट्टी ले ले बेटा, ये पौधे जाम रहे हैं खेत में लगाया, अर हो जाएंगे खेतां में छाया में बैठे। मेरा ऐसा टाइम लग गया, तू सोनू ताईं कह दिए नै। ऐसा है सोनू सै भाई, उसनै के टेम सै, तेरे तै पहला जा है वो, अर तेरे तै पाछा आवै, उसकी जाके रोहतक ड्यूटी सै। तो माँ कोई ना, छुट्टी आले दिन लगा देंगे। मैं घाल के ले जाऊंगी भाई झोला में, हांड भी आऊंगी, खेत भी देख आऊंगी, अर ये पौधे भी लगा आऊंगी। मर जाऊंगी जब याद करोगे, न्यू कहा करा फलाणा दिकड़ा के आम लगा होगा, आम तो कोनी पर शीशम के पौधे तो लगाए आऊंगी। कोई ना माँ, तू संभालिए खेत में अपणा, बाकी के बो राख्या खेत में इब काल? इब काल तो भाई बाजरा बोया था, थोड़े तिल छिड़के थे, यो राम बरस जाएगा तो हो जाएंगे। तिल बहुत महंगे बिके हैं और मिले भी कोनी नी। कुण छोड़ेगा खेत में वहाँ के, डंगरां खा जाएगा। भरत भारत नै तिल चाहिए तो ल्यावां ना, तो ऊपर कतेरा पे मंगाए थे, वही पड़े हैं, वो लाग गया घुण सा, इसे खराब हो गए। इब तो भाई तिल थोड़े दिन में फोटो में ही दिखेंगे। ठीक सै माँ, मैं एक बार है ना सीएससी सेंटर में जाके आऊँ। तावळा भाज बेटा, देख पैरां तळै आग बळै है, मेरे धोरै तो बैठ के राजी कोनी नी। ए माँ, टाइम कट लगा, लागत कोनी, के करां? न्यू कहूँ, ये चप्पल मैं बहू की पहरे हांडूं, मेरे खातर जूती ले दिए बेटा। अरे माँ, ये तो तूने कुण सी गेल ले जा पहरे ये, तन्नै के नाटै कोई? घर का काम घणा है सब करे भी। तेरी पिलसण आई होगी, लिए ये बात, रुपये की। पिलसण दे दी मन्नै बहू तै। पिलसण दे दी? पिलसण किस तै दे दी? सुनीता तै दे दी। वा न्यू बोली कि मैं ल्याणा होगा घर का सामान। अच्छा। हाँ, 200 रुपये उसके पाला आले छोरे के दिए सब्जी के। ठीक सै, कोई बात कोनी, मैं दे दूंगा। हाँ, तू ल्या ए दिए भाई, मेरे पै ना हांड्या जा बाजार में। कोई बात कोनी माँ, इब्बे के करेगा मेरा भाई आके, इब्बे तो पूरा सामान पड़ा है, आ जाएगा, टाइम लागेगा जब। कोई ना, ना ना, रपिये तो डालिए ना, अगर आवे तो ठीक है, ना तो रपियां की भी टाल कर दिए। रपिये किसने दिखे है माँ? भाई आया तो सबने दिखेगा। ठीक है तो कोई ना, टाइम लागे तो भेज दिए। ठीक है। किसका फोन था? मेरी माँ का था। नू कहती है कि इस बार तेरे भाई ने टाइम कोनी लागे, तो सामण की कोथली के रपिये भेज दूं। मैं तो नाटगी माँ, रपिये ना भेजिए, जब उन्हें टाइम हो तो आ जाएगा ना, रपियां की टाल कर दिए। ठीक सै, वो तो काम उनका है, जो उन्हें अच्छा लगा होगा वो कर लेंगे। या तो है ही। मैं नू कहूँ था तेरे तई, क्या नाम, तू बाजार में जाना जी, माँ ने गेल ले जिए। हम जूती दुआ ली रे चप्पल दुआ ली, माँ धोरै सै कोनी, ले रपिये दूं तने। क्यों, माँ धोरै क्यां तै कोनी? इब तो माँ की पेंशन आई थी। पेंशन आई थी ना, वा तो ना भाभी तै दे दी, मन्ने किमे जरूरत होगी। अच्छा, उसकी जरूरत तो बड़ी दिखगी माँ ने, मेरे तै तो कदे 1 रुपया भी कोनी दिया, चाहे मैं कितनी ए कह लूं। अरे तो कोई काम होगा जब दे दिए होंगे। किमे काम कोन्या उसने, अपने सूट साड़ी ए ल्याओगी वा, और इससे बढ़ के के काम हो था? त्योहार का टाइम पे मेरे तै तो कोन्या कही अक चाल तन्ने भी कोई सूट साट दवा ल्याऊं। कोई ना, अगली पिलहण आओ जी तू ले लिए वा। यो भी टाइम होया करे, जब बार त्योहार पे ना दवाओगी तो फिर बाद में मैं के कर लूंगी? बाद में भी टाले कर देगी। अरे तो तने के लेके आना, तू मेरे तै ही बता, मैं दे दूंगा रपिये तो। बात रपियां की कोन्या, मेरे धोरै रपिये भी बतेरे हैं और लत्ते कपड़े भी बहुत हैं, क्याहें की कमी कोनी। बात तो हक की है, उससे भी तो दवावे है, बहू तो मैं भी होंगी। अरे यार, किमे बात कोनी, छोटी मोटी बात ने क्यों बढ़ाया करो घर में? हाँ, जब मैं कुछ कह दूं ना, तो थमने नुए लाग्या करे, और वा चाहे कितनी ए कड़े कर दो, बेरा नी सारी गलती घूम फिर के फिर मेरे ऊपर ही क्यों आया करे। तो स्याणी, मन्ने के तेरे तै किमे कही है, ऊँ छोह में आवे तू। लो फिर एक काम करो, ये रुपये अपनी माँ ने दे दो, आप ले आओगी उन्हें जो ल्याणा है, मैं ना जाती बाजार बुजूर में। अरे तो कित जा तू इबे? देख, आज बावली लुगाई सै बता, छोटी मोटी बातां ने भी बड़ी बना दी। सविता। हाँ माँ। लत्ते धोए थे के तने? धोए थे। ऐ बेटी, मेरे सूट टंग रहे थे दो नहाण घर में, मैं तो 2 दिन हो गए नहाए ही कोनी, नी वह और धो दिया रे। माँ, सूट तो दिख गए थे मन्ने, अर मन्ने नू भी बेरा था वे मैले हैं, पर मन्ने नू सोची अक सुनीता धो देगी। बेटी, तू धोवे थी तो काढ़ दे पाणी में को, के सुनीता अर के तू, कोसी धो द्यो चाहे। तो माँ, या बात तो थम ना सोचो कदे, अक ले सुनीता तै रपिये दे हूँ तो या भी बहू है, इसते भी दे दूँ के मैं? काम खातर राख राखी हूँ थमने मैं। ए बेटी, सुनीता भी घर में है, मन्ने तो कदे फर्क ना समझ्या। सारा फर्क समझो माँ, इब थारी पेंशन आई, थमने सारी नू की नू सुनीता तै पकड़ा दी, मैं कोनी इस घर में? ए उसने किमे सामान ल्याणा होगा, उसने जरूरत थी जिबे मांगे थे, नहीं तो वा कदे मांगे ही कोनी पिलसण, तन्ने ना देऊँ हूँ। मेरे तै कौन सी पेंशन दे दी थमने? 6 महीने पहला दिए थे 2000 रुपये, उनने सारी जिंदगी गाए जाओगे के? ए कोई बात ना बेटी, मेरे दिमाग में होगी अक गेलड़े महीने दे थी पिलसण, वह सूट मैं धो दूंगी, इब का होगी पिलसण, जब तन्ने दे दूंगी। इस बात का तो अच्छी ढाल बेरा है, मेरे तै दी ओड़ ना भूलो थम सारी जिंदगी भी। और जब लत्ते के मारे पेंशन दो हो, तो लत्ते तो धो दूंगी, मन्ने जरूरत कोनी थारी पेंशन की, उसे ने दे दियो, उन्हें घणी जरूरत है। ना बेटी, इब कल तन्ने दे दूंगी पिलसण। और कोई बात नहीं, किमे काम पड़्या तो मन्ने बता दे, इबे तो मेरे भी चाल रहे हाथ पैर। मन्ने जरूरत कोनी माँ, आप कर लूंगी मैं। जा तू कर ले आराम। धो ल्यूँ हूँ मैं, सर्फ कड़ै पड़्या, हाल मैं काढ़ दूँ पाणी में को लत्ते। क्यां ने काढ़े, धुवा ले उस पे, जब वा इतनी अच्छी लागे तो। कोई ना आगे पाछा हांडे, मैं ही करूँ हूँ। और मैं ही भूंडी लागूं फिर। बिछ जा ना, के हो गया? आ गए? आ गया मैं तो। चादर तो बिछा लेने देते। और चादर फिर बिछा लिए, गर्मी कितनी पड़े, हार गया जमा। भगवान ने भी किते सरकारी नौकरी कोनी सुनी, प्राइवेट नौकरियां में। फिर उड़ै के ऑफिस में बैठे रहना था, उसमें भी काम ही करना था। अरे फर्क सै फिर भी, इब तो तन्ने बेरा है ना, दूणा काम ले हैं और तनख्वाह कम। फिर काम तो करना ही पड़ेगा, ना काम करांगे तो खावांगे के? तो करण लाग रहा स्याणी, मैं तन्ने ए बताऊँ, हार गया आज तो। फिर वो चाय बना के ल्याऊँ, पानी? ना, रहने दे, इब तो रोटी खा लेंगे थोड़ी देर में। अच्छा। वो मन्ने कहूँ थी माँ की पेंशन भी मिल गई। अरे वो तो मिल आया कर, आई भी नहीं है कि कोई नई बात है। बताऊँ ना, अक आज ले आई माँ। ठीक सै फिर, न्यू माँ के काम आ जाएं, कोई छोरी छापरी आवै। माँ के करेगी राख के, मन्ने ले लिए 3000 रुपये। तेरा दिमाग खराब सै के? क्यों ले होती तू माँ पै? तन्ने जरूरत थी तो मेरे पै मांग लेंदी। तो फिर माँ के करेगी 3000 रुपया का? नून खर्चेगी? अरे इन्ना उन्ना देवेगी भाण बेटियां ने, आड़ै काम तो आ जाएंगे भला। तो भाण बेटियां ने तो देणे पड़ेंगे, आस पड़ोस की कोई छोरी आ जा। हाँ, कित्ते धर्म ना है किसे तै देण का, ना कोई शान मानता। इसा दिमाग खराब हो रहा है के तेरा, न्यू बता दे ने, के बोलण लाग रही सै? इसमें दिमाग खराब वाली कौन सी बात होगी? तो और के, छोरी छापरी ने तो दिया ए करै, थारे घरां जा कोन दें तने? तो फिर 10-5 रुपये तो मैं दे दूँ माँ ने जब चाहिए है, 3-3 हजार रुपया का करेगी के? स्याणी, न्यू है, बूढ़ी ठेरी के गोज में होने चाहिए, के बेरा के चीज पसंद आ जा। हाँ, बूढ़ी ठेरी ने दो रोटी खाणी है, राम के नाम जपणे, और किमे ना चाहिए इसने। अरे ठीक सै, तन्ने ले लिए, बढ़िया है। अरे 70 जगह काम आवैंगे, और वो भी माँ खुद राजी होके देवै है रुपये, अक ले बरत लिए बेटी, मन्ने तो दो रोटी खाणी है। तो ठीक सै। इतना तड़ाटा क्यों लग गया है? अरे मैं तो न्यू कहूँ, बूढ़ी ठेरी के गोज में होने चाहिए 2 रुपये। हाँ, गोज में होने चाहिए, तो 10-20 रुपये मैं ऊँ दे दूंगी। तो ठीक सै फिर। अब रही बात उसकी सविता की, वा क्यां तै झड़क झड़क पड़न लाग रही है, उसका क्या जोर पड़ गया, मेरे तै रुपये दे दिए तो? क्या हो गया? वा माँ गेला लड़ाई करण लाग रही थी। मैं बताऊं? रोटी देती हाण तो वा रोवै, कपड़े धोती वा रोवै, सारे काम तो माँ के मैं करूं। अरे के बात होगी, वा छोटी सै, वा पिलसण उसने दे दियो। और हाँ, एक बात रट राखी तमने, छोटी है, कल नै सर फोड़ देगी, फिर कह दियो ना, ना, छोटी है। एक तो आराम तै बोल, चिल्लाण क्यों लाग रही है? प्यार तै भी कर सकै है बात। प्यार की भाषा थारे समझ में कोना आती। नंबर 1 घर है अपणा गाम में, ना बेइज्जती कराओ। अर शुरू तै सीर में सां, इब तै न्यारी होण की बात करे सै। फिर मन्ने के कह दी, मैं के न्यू कहूँ न्यारी होगी? कहण लाग रही रे। उसके लक्षण बताण लाग रहे हैं, जै इस पैड़ी चाली गई तो मैं तो ना रहूं। देख। सारा घर का काम तो मैं करूं, आराम तै सूती रह अपणे पंखा नीचे। के काम सै, तीन तीन लुगाई तामी। माँ पर काम करवा लूं मैं। कल दुनिया थूकेगी, एक बूढ़ी काम लाग रही है, दो दो बहू घर नै पड़ी है ठाली। घणी स्याणी ना बणै, घेर का सारा काम माँ करे सै। हाँ, रहण दे, पूछियो थारी माँ पै, करवाऊं के कोई सा काम है? बेरा कोन कोड वे आ लियो ड्यूटी पर, तेरा यो ही कलेश। अर ऊं भी ना, माँ घर के काम तो कोन करती, चल घेर में काम करे आवे है, हाड गोडे चालते रहेंगे, जुड़े ना गे, नहीं फिर कोई बेटी मेरे गोडे दुखैं, मेरे पैर दुखैं हैं। ये रोटी लेकिन खुआओगी कोनी? हाँ, ले दूंगी मैं, के मना थोड़ी ना करूँ, ना। ले आई। बेरा कोनी। सारा ही दिन हो गया। काकी राम राम। राम राम भाई, राम राम। किन्ने जा आई? अरे पिलसण लेण गई थी, सारा ही दिन लाग गया। तो पिलसण तो काकी आई नै कै दिन हो गए? अरे दो तीन चक्कर काट लिए, वह बेरा कोनी, वह पडेट पडाट के करवावे है कागज, मेरे तो समझ में कोनी आंदी। सीएससी सेंटर वाला तो करवा लो यार। अरे वो मन्ने वो तेरा वो सीएससी सेंटर पाया ए कोनी, कड़ै। वो अड्डे के ऊपर है यार। अरे भाई, 3000 दिए, 200 रुपये ली दे हैं और 3000 चक्कर कटवावा। मैं न्यू कहूँ भाई, कसूता काम सै। एक कदे। हाँ, ननाए तो सै, क्यों लामणी करके आवां, आप 3000 दे दें, थोड़े हैं। अरे, बूढ़ी लुगाई पे मेरे पे हांड्या जा है। छोरे दोनों ड्यूटी पे चले जाते न, बेरा सै, हैं? क्या पे बिठा के न जे लिवा दिवा लिया पिलसण तो। एक काम और करे यार काकी, इन्ने किते धर्म पुण्य में ला दिया कर, भतेरे कमाओ तेरे बेटे। अरे धर्म पुण्य करां तो सां, गौशाला आले आवैं उन्ने चंदा देवां, मंदिर आले आवैं उन्ने चंदा देवां। काकी, मन्ने बेरा सै, वो भाई और दे हैं, तू 1 रुपया कोन बरते न मत तू। अरे मेरे भाई और के न्यारे न्यारे सैं, वो भाई और मेरे तै होए होंगे। काकी, होए तो तेरे तै हैं, फिर वो न्यारा कमाण लग गए। बात तो सही कहो भाई हनुमान, कमाण लागे वे, बढ़िया तनख्वाह सै, सुथरा काम चल रहा है। फिर मैं भी मेरे लिए पिलसण बहुआं ने दे दूँ हूँ, वह करे जा अपना दान पुण्य, किते दे के आंदी हो चंदा वंदा, मैं तो जाऊँ कोनी नहीं। बेरा कोन काकी, वो भाई तो न्यू कहता भाई, हम तो मेरी माँ धोरै पिलसण ल्यां कोनी, आपके खाओ पियो, फल खाओ, चाहे किम्मी खाओ, चाहे किम्मी, हमें के लेणा देणा पिलसण। अरे इब इस उम्र में के पुटर के करूंगी मैं, मैं तो एक पिलसण उस बहू ने दे दूं, एक उस बहू ने दे दूं। राम राजी तान बाजी भाई रोटी। वो तो ठीक है काकी, भाई और भी, तू भाई और ने दे कोन, बहुआं ने दे है। अरे भाई और का गेले होंगी बहू। वो न्यारी गांठी जोड़ दी होंगी तो और। फिर उनका काम, वो तो आपके खसमियां की रुपये चोर के जोड़े है। तो सभे न होंदी आई के लुगाई किमे न किमे लकोया से कोई करा दे घर बस है। मैं न्यू कहूँ, बुढ़ापा में तेरा हाथ दान करया कर किमे। भाई, तने कही है, इब इसके बारे में सोचूंगी किमे, इब कल तो या पिलसण मैं दूंगी भाई, छोटनी बहू ने। एक काम कर न काकी, ये मन्ने दे ले, मैं लिखवा आऊंगा गौशाला में। ना रे, बहू बाट देखे घरां। पिलसण ओ, दिख्या? न देख, गौशाला में प्यारी लागे बहुत काकी। मनदीप ने कह दूंगी, वो आपे कटवाया होगा पर्ची गौशाला में। देख, गंदगी पड़ी सै। रुपया का लालच। ए काकी, के करा, कुत्ते हैं, कड़े बैठ जाए, इन्हें के को लेटरिन में जाना है। आ जा तेरी सविता। हाँ माँ। हे बेबे, गोड्डे दुखण लागे, बहुत दूर पड़े सै उड़ै डाकखाना, कसूता कहूँ। ले। अच्छा, मिल गई के पेंशन इस बार? पूरे हैं, संभाल ले। जल्दी मिल गई इस बार तो। हे बेबे, मैं तो भीड़ में, मेरे तो पसीना में पसीना होगी मैं तो। अर तू न्यू कह सै जल्दी मिल गई। इब न्यू कर, मेरी खातर एक कप बढ़िया सा चा ल्या दे बना के। कोई बात कोनी माँ, अर जे इतने दुखी हो थे तो थारे बेटे ने ले जाओ। अर एक कही थी मन्ने सवेरे उसतै, न्यू बोल्या, मन्ने तो ड्यूटी पर जाणा है, किसे का मोटरसाइकिल पर बैठ के ले आइए। किसका मोटरसाइकिल पर जाऊँ थी मैं तो, आस्ते आस्ते टुलकती टुलकती चली गई। अरे बेबे, उड़ै कई चक्कर काटे, वो सेंटर सेंटर के था, उसमें गई, वो कागज, वो आधार कार्ड दिया भी कोनी, उड़ै न्यू बोल्या फेर ले जाइए। कोई ना माँ, और चाह तो के करोगे, आज तो दूध पी लो गरम गरम। ए बेटी, तू चाह बना ल्या दे, दूध में पत्ती गेर ल्या दे जा थोड़ी सी। अच्छा। थक गई मैं तो। मैं नू कहूँ थी, अक थमने जरूरत तो ना होगी ना रुपया की? क्योंकि मन्ने है ना 4000 रुपये का सूट देख रख्या है एक, वो लेके आऊंगी। ए बेटी, के बात होगी फिर? 3000 तो ये दे दिए और 1000 रुपये तू तेरे धोरै तै रला लिए। अगली पिलसण आओगी ना, जिब मैं दे दूंगा 1000 रुपये न्यारे तने। ठीक सै? कोई बात कोनी माँ, इसे 1000-2000 तो मेरे धोरै भी धरे हैं, अपने आप ले आऊंगी। मैं तो बस थारे तै बताऊं थी, अक 4000 का सूट ले आऊंगी। बेटी, थारा ओढ़ना, थारा पहरना, मन्ने के बूझना लाग्या था? ओढ़ो पहरोगी, सुथरी लागोगी, हैं? अर नहीं, ये चिथड़े तर कोई लपेटे हांडै। या ही तो बात है माँ। अरे इस बार तो मेरी माँ भी नुए कह थी, अक ना सामण की कोथळी के रुपये भेज दूंगी, तेरे भाई तै आया ना जावे। फिर के मैं वा भी भेज देगी, नाटूं तो थी मैं रुपयां ने, फिर वे के मानै ही। बेटी, पीर तै रुपये नहीं मंगाया करे, भाइयां का लाड होया करे। पहले न्यू कहा करे स्याणे माणस के कोथळी तो एक बहाना हो सै, पहले भाण भाई ने मिलण का एक बहाना होया करता कि भाई भाण के किस बहाने जावे, तो पहले लुगाई सुवाली तार दिया करदी, गुलगुले बना दिया करदी, अर झोले झाले होया कोनी करदे, कातर की, रेजे की कोथळी सिम्या करदी। जब नाम धरया था कोथळी, के जा भाई कोथळी ले जा, इसमें सुवाली गुलगुले, अर बेरा है, पहले लुगाई चून का गुड्डा बना दिया करदी, गुड्डियां बना दिया करदी, या छोरी की सासू सै, यो छोरी का सुसरा सै, वह घाल्या करदी मैं। बेरा माँ मन्ने, मेरी माँ भी बताया करती ये बात तो। फिर कोन्या अगले टाइम, अरे इब तो कौन मानै इन्ने, अक भाण भाई का मिलण का वो है बहाना। इब तो न्यू सोचै हैं, घरां बैठे रुपये भेज दे, धक्के ना खाणे पड़े। ए बेटी, चाल ल्या दे, ये तो न्यू है दिखावे सै। असल में बंधन तो भाण भाई का मिलण का ही हो सै। मैं तो न्यू मानू सूं। ले बना ल्याऊं थारे ती चाय। तावली ल्या दे बेटी, मेरा सिर जमा पाटण नै हो रहा है। ले, इब अपना मनपसंद का सूट लिया होगी। अरे राम रे, ओ हो हो हो, गामड़ा में खोपरा पाट। सुनीता, के बनावे है? कुछ भी ना। मन्ने खुद रोटी बन रही हो तो घाल दे बेबे, कई बार होगी, भूख लाग रही है। दिख गई सुनीता फिर तन्ने रोटी खाण ती इब। के बात होगी बेटी? बात के हुई, तन्ने ना बेरा? मन्ने के बेरा, मन्ने तो किमे कह्या भी कोनी नी। रोटी जिस धोरै खाणी है ना, उससे धोरै खा। बेटी। जिस तै ये करारे नोट गिणवा के आई ना, उससे पर मांग ले ना रोटी। क्यों? ए बेटी। पाणी की गिलास भी ना दिया होगा तेरे ती तो, है ना? के बात होगी फिर? गेलड़ी पिलसण तेरे ती दे दी थी, इब काली उसने दे दी, आगे पिलसण आओगी वा फिर तेरे ती तो फिर दे दी। गूखोरी भी तो वाए करेगी ना। अक मन्ने ठेका ठा लिया हर बार की गूखोरी करण का। पेंशन तो वा बरतेगी, रोटी मैं दूंगी तन्ने। बेटी, मन्ने तो कदे ये सोची कोनी या। तन्ने ना सोची माँ, मैं सोचण लाग रही हूँ ना। पिछली बार मन्ने ली थी ना पेंशन, तो काम किसने करया था? मन्ने करया था ना कि उसने आके करया? ए बेटी, वे लतड़े पड़े थे मेरे, 5 दिन में धोए मन्ने, इसी में रोज नहाऊं कोनी, 6-6 दिन लिकड़ जा, गर्मी में भी पसीने आए जा। और तो किसकी बाट देख्या करै फिर? नहाण की भी बाट देखै के मेरी कड़ मसलेगी? नहा ले फिर, इसे तो गोडे टूट भी ना रहे तेरे। मेरी दो रोटी क्यों दूभर करे बेटी? पिलसण मैं थामे ना देऊँ हूँ। अर इसा अपने टोटा कोनी, मालिक की दात सारी चीज सै। छोरे शान मतना करै, पेंशन दे के ना 3000 रुपुली दे के तू खरीदै है के? इतना तो खा जा है। के कोन्या आंदा घर में? नून मिर्च कोनी आती, सब्जी कोनी आती, के जून कोनी आता, के ना आता, नू बता दे, 3000 में सर जा के? बेटी। ऊपर के घणे खर्चे हो जा माँ। खाण पीण की मन्ने कदे न्यू हिसाब लाया कोनी। इतना मैं खाऊं, इतना मेरे गैल माथा मतना मारै बस। रोटी वाए देगी जो पेंशन लेके गई है। मैं कोना दूं एक तो लाख, दोबारा कह भी ना दिए, मेरे तो काम की बता दी है। यो के हो गया? मेरी दो रोटी दूभर हो रही है। उसने ये औरां ने गिणवावेगी या। पो राखी हो तो बता दे बेटी, मैं घाल के खा लूंगी। के बात? इस बार मन्ने पेंशन ले ली तो उसमें तेरे के दिक्कत होई? क्यों, मन्ने के कह दी तेरे ती? कह क्यों ना दी? सारी सुणो थी भीतर पड़ी, ज्यूकर माँ गेल बरड़ावै थी तू। सुन ली ना, तो अपनी सासू ने सर पर धर के नाच ले फिर, टुकड़े भी दिया कर उसने। तो तन्ने क्यों ना नचाई पिछले महीने? पिछले महीने तन्ने भी तो ली थी, इस बार मन्ने ले ली तो तेरे के दर्द उठे? पिछले महीने पेंशन ली थी ना, तो गूखोरी भी मन्ने करी थी, तन्ने ना करी थी। तू रहण दे, बेराजी सी आगे पाछे हांडे, तू कदे पूछे हो ना चाह पानी की? तू पूछा फिर, तू पूछ के न्याल हो रही है के? बतेरा कर दिया मन्ने तो, मेरे जितना तो जिंदगी में भी ना कर सकती। रहण दे, कल की आईडी तन्ने कर दिया, तेरे तो पहली आ रही हूँ। तो मन्ने घणा काम कर रख्या, इसका तन्ने ना कर रख्या। फिर ठा के हो जा न्यारी, न्यारी रहोगी ना जब बेरा लगे। बात तो या है ना कि न्यारा होण की आग लाग रही है। या है बात है, मेरा लोग तो बतेरे कमावे और चली जाएंगी, मैं तो की गेल। तेरे लोग की कमाई ना खाती है मैं, ठीक है? शान दिखाने की कोई जरूरत ना है, कल होती आज हो जा न्यारी बेशक। लोग की कमाई क्यां ना खाओगी, पेंशन दिख रही है तन्ने तो। तन्ने भी धर दी धड़ में फिर, तन्ने कोई पाछे धर दी के? हमने जरूरत कोनी के 3000 रुपये के भरोसे ना बैठी मैं। इसके रुपया के भरोसे हम भी ना बैठे फिर, कदे तू शान दिखाती हो। मन्ने तो इसा लगे तेरे घर क्यां ने ब्याही ए न्यू थी। अक बूढ़ी ने कर लिया कब्जे में, रुकी पेंशन खाए। तेरे घर क्यां ने बेची है, तेरे घर क्यां ने भी ब्याह रखी है। मेरे लोग तो बतेरे कमावे। हाँ, तो मेरा लोग भी बतेरे कमावे, मन्ने भी जरूरत ना है। कमावे। बेरा कर ले भांडे न्यारे। कमावे जब तो 3000 रुपये पर जात दिखा रही है। तू दिखा रही जात। आए गए घर के, असल में पिछले घर में तो कुछ देखा ना। तन्ने देख रहा सब कुछ है ना। तन्ने जात दिखा रखी, वो थोड़ी है के? टाल कर देती फिर, 3000 रुपये लेने की क्यों मरण लाग रही है फिर? आज तो बोलती सुन गई है, जै आगे मेरा नाम भी ले दिया ना अपनी जबान ते, जबान ने काट दूंगी। ले दिया नहीं, बीच में तो पाड़ दूंगी। और ये देवरानी पाड़ देगी, हाथ तो लगा के दिखा तू। तू भी लगा के दिखाइए ना हाथ। दिखाइए हाथ। और काढ ले अपने भांडे नाड़ै। काढ दूंगी। अरे कर उस धोरै फोन, मन्ने रहना है कोन्या साझे में ही। काम करती और दो रहे, न्यू ही कोना रह जा साझे में, सब बस की बात कोन्या। राख लियो उस बुढ़ंगड़ ने, मैं जरूरत कोन्या। और कौन रखेगा? और तेरा बाप रखेगा? मेरा बाप तो ना जा, बता दी है, बहुत होली है। पेंशन के ऊपर जात तो तू दे, फिर न्यू कह क्यों राखूं? फिर दे दे ना 3000 रुपये, जात दे रखी तो ले काढ के ले ना फिर तू। तू जा ना, ले ले ने। उन्हें के ऊपर तो आंख बळ रही है तेरी। तेरी बळ रही आंख है। अरे ये उन्हें डोबरे न्यारे, फिर देखूं खा लियो। तू कर ले जा। काम करती ने जोर आण लाग रहा है, रुपया की गड्डी गिणवा दो तेरे ते। अरे इस बूढ़ड़ी ने भी ले जाइयो, मैं ना रखूं इसने। कदे बहम हो, मैं दूंगी टुकड़े इसने। ओ मामा राम राम। मामा थारे ती एक काम कही थी, वो काम कोनी बनता थारे ती। हाँ हाँ, झूठे दिलासे दे जाओ। ठीक सै मामा, करूँ मैं थोड़ी बार में। काकी राम राम। राम राम भाई, ठीक सै? हाँ, ठीक सूं। फिर थम आड़े क्यां बैठे हो बाहर में, किमे पीढ़ा ने को पाड़े ने को कुर्सी ने? ईंट ले रही हूँ भाई, ठीक बैठी हूँ। फिर ईंट न्यू बाहर भूंडे लाग्या करे, भीतर बैठ जाओ खाट पे। अरे भाई, भीतर जगह कोनी बेटा। जगह कोनी, ओड बड़ा मकान पड़्या है, या बैठक बनी सूती ढाल, भीतर बैठ जाओ, आड़े भूंडे लागो बेकाम में। भाई, तेरे माँ बाबू कोनी, जब तेरे न्यू हो रही है कि माँ बाबू होंदे तो के बेरा कड़े बिठा लियो। और मैं सच्ची बात बताऊँ हूँ, बूढ़ा नै अर गंडासा नै किते जगह कोनी, मकान बतेरा बड़ा है, फिर छोरे दो हैं, तन्ने बेरा होगा इस बात का। तो दो छोरयां ने ये मकान छोटा पड़ गया, मेरी जगह खत्म होगी इसमें तो। काकी मान ली मैंने तेरी बात, दो छोरे सै, फिर वे तो भीतर पड़ते होंगे, बैठक सै, नोरा सै, आड़े तो बैठ सको थम आराम से। भाई, तू समझा नहीं मैं के कहना चाहूँ हूँ। इस उम्र में आगे ना बूढ़ा आदमी जवान बालकां ने भूंडा लगण लाग जाए। उनके न्यू बात याद ना रहे कि ये दिन म्हारे में भी आने हैं। दादा साला ठेकरा सब ने मिलना है। आज मेरी खातर दो रोटी कोनी, इस बूढ़ड़ी की दो रोटी दूभर हो रही है। दो रोटी वा कोनी। बहू न्यू कह मैं ना रोटी देऊँ, वा न्यू कह मैं ना रोटी देऊँ। और जब छोरे ने कह दिया तो खामखा ही लठ बाजेगा। और के बेरा छोरे मेरी बात सुनेंगे कि ना सुनेंगे, साची मानेंगे कि ना मानेंगे, तो चुपे भली है भाई, बाहर बैठ जाओ। समझ गया मैं तेरी बात, जो तू कहना चाहे। तू एक काम कर, छोड़ इन्हें, पड़न दे भाड़ में, कुआं में पड़ो, झेरा में लिकड़ो। चल, मेरे घर ने चल। भाई, मैं के इस उम्र में तेरे धोरै जांदी सुथरी लागूंगी? लोग के कहूंगे? के कहूंगे? आपके बेटे अच्छे ना लागे, लोगां कै टूक खावै, मन्नै भी ना टिकण दे। तो लोग टुकड़े दे के चले जा हैं। आवै कोई तन्नै बूझण दुख सुख की? ना, आवै तो कोनी। फिर? पर यो इसा जमाना कुकर आ रहा कि माँ बाप की दो रोटी दूभर हो जाए। जे मैं गदड़ गदड़ काम करदी होंदी तो मन्नै भी कमाया है, हाँ, पढ़ाए हैं, ब्याहे हैं। मन्नै बेरा है। तन्नै खूब काम करया, जब पढ़ा भी दिए, लिखा दिए, नौकरी भी लगा दी और इनके परथे भी कर दिए। ठीक सै, इब तू एक काम कर, मेरे गेल्लै चल, इन्नै पड़न दे, कोई मतलब कोन्या। ना भाई। मन्नै माँ हो जाएगी कहण नै, मेरा घर खुल जाएगा। इब घर नै बड़ूं हूँ और ढूंढ खाण ना आवै सै। बेटा, जे तू मन्नै अपनी माँ मानै तो मेरा एक काम कर दे, तू इन्नै न्यू पूछ ले के भाई तम के चाहो। जे ये न्यू कह देंगे ना, अक हम ना राखणा चाहवां, तो मैं राजी राजी चाल पड़ूंगी बेटा। मैं इनके लतड़ियां में दाग ना लाणा चाहूँ। इन्नै मैं आप बिठा के पूछ ल्यूँ आराम तै, कुआं फुर्सत होगी। इब तू चाल मेरे गेल चल, आजा, आजा, आजा। देखिए, मन्नै कुकर घर बनाया है। तन्नै घर बनाया था, फिर भी तेरी इस घर में कदर कोन्या। रातू धंधा पीट पीट के अर आजा, आजा। दिहाड़ी मजदूरी कर कर के तेरा का काज कोनी मरया था। टोकरी तले दाबण जोगे थे ये यार। तो इननै या सोचणी चाहिए ना, अक थारी माँ नै कितने दिहाड़े भरे सैं, पर इनका समझ में कोनी आवै। क्यों, लालच तै आगी, बका दे सैं लुगाइयां, गुलामी है। आजकल पिलसण बड़ी हो रही है, माँ बाप बड़ा कोनी। न्यू के घर छोड़ा जाओ बेटा। तो काकी एक काम कर, घर नै पाछै चालांगे, पहले इनका तोड़ कर ल्यां, इनका मन में के सै। भाई, मानेंगी के तेरी बात वे, कदे तेरा और माजना ना मार दे। कोई बात ना, ये क्लास भुगत ल्यूंगा। आजा। कह दिया सविता ताई, अक हमनै ना रहणा साझा में, न्यारा होणा है बस आज। मन्नै दिखा था शुरू तै, ठीक सै करी। तो गलती मेरी कोन्या, गलती उसकी है। तो मैं तेरे सिर पर वा चढ़ी है ना कि मैं। कि मेरे सिर पर क्यों चढ़ रही है? कह दी, कह दी। सारी गलती मेरी दिख जा ना सारा कुणबा नै फिर। भाई, रोज रोज मन्नै खेल दिखाणा कोनी, ठीक सै? मन्नै मेरी ड्यूटी तै फुर्सत कोनी। अर मैं इसनै लेके अपणे गेल जाऊंगा। यार, तैं तो मान जा कम तै कम बंदी पे। के मान जाऊं भाई? आने की रोज की रोज लड़ाई रहे मेरे यार, समझ तै बाहर है। रोटी पता आंधी हुआ काश पावे। इसनै समझाण की ना कहता कि या लड़ाई ना करेगी, न्यू कह गैल लेके जाऊंगा। रुक जा एक बार, इसनै गैल ले जाण नै रहण दे भाई, उरै न्यारे भांडे टेक दे। क्यों टेक दे न्यारे भांडे? मैं तो गैल जाऊंगी। ठीक सै भाई, जिस तरह करो उस तरह। माँ थारा साथ जरा होगी, हम रखो माँ। हम ना रखां माँ नै, या ले जाएगी। तो रोला पुलिस, पुलिस हम रखी जी पुलिस ने। माँ का जी लाग गया उड़ै शहर में, माँ तो गाम में ही रहोगी। तेरा जी लाग जाएगा तो माँ का क्यों ना लागेगा? तो रुक जाओ भाई, रुक जाओ, क्या हाथ लड़ो बेखम में? माँ का तो गाम में जी लागेगा। क्या लड़ाई कर रहे हो भाई? के लड़ाई होती? वा न्यू कह पिलसण मैं ल्यूंगी, वा न्यू कह पिलसण मैं ल्यूंगी। पिलसण तो दोनों जणी लेण नै तैयार है भाई, पर मन्नै रोटी देण नै तैयार कोनी है, ना या ना वा। तम तो तड़के लिकड़ जाओ ड्यूटी पे, मेरा तो दो शेरां के बीच में बकरी पाणी पीवै, वो काम है ना भाई। काकी रुक जा। हाँ भाई, थम और जोर न्यू करे थे, अक लास्ट में माँ कै ठोकर मारी हो। शर्म तो कोनी आंदी थम थोड़ी बहुत? तो ठोकर क्या मैं मार दी? हम तो शहर में जावां, थमनै न्यू बेरा ये उड़ै ड्यूटी करें, रोज रोज चक्कर काटण तै बढ़िया हम उड़ै रह लेंगे। तो भाई लड़ाई ना हो इस बात करता तो मैं गेल लेके जाण लग रहा हूँ। हाँ, तो ले जा गेल। अरे एक काम कर भाई, तू भी गेल ले जा और ढूंढ के मार दो ताला, नी सुसरा नै बेच दो, ठीक रहोगे। क्यों थमनै कदर तो सै कोनी किसे चीज की। न्यूए थारा बाप मर गया डडांदा, थमनै कदे उसकी कदर करी ना, न्यूए थारी माँ। क्यों भाई, और तो माँ बाप न्यूए करेंगे, तो ठोकर मारे मारे। लाग रही है, जो पेंशन लेगी वा ही तो खूब बात करेगी। जब मैं पेंशन लिया करती, मैं करया करती। बस, तेरे भी माँ सै और तेरे भी भाभी सै, वा भी न्यू करेगी तेरी माँ गेल्यां। इसकी बात कोनी सुनी कि जो पेंशन लेगी वा ही सेवा करेगी, इसका मतलब मन्नै बेटे जाम के दे दिए इन तई। बस, रुपया सब किमे ना होंदा, इंसान की कदर करणी सीख लो। क्यों थमनै तो करणी है कोना फिर कदर है? क्यों एकला रहण की आदत पड़ रही सै, घर नै भी एकले रहो और आड़ै भी एकले रहो, शर्म तो कोनी आंदी थोड़ी बहुत? भाई काकी साथ तो क्यों लड़ाई करो, काकी नै तो मैं ले जाऊंगा, ठीक सै? आ ढूंढ के लगा दो चाहे आग तेल गेर के नै, मन्नै इसतै कोई मतलब कोनी, थम शहर में रहो चाहे लद्दाख रहो। और तू भी भाई तेरा और देख लिए। तू क्यों ले जाएगा? इब इसके बेटे जीवै हैं। जब बेटे जीवै नै। बेशरम, आज बेटा जीवै। मेरे नाम का तो उसे दिन मर गया था जिस दिन या लालच आली आई थी। कदे न्यू पूछा है, बैठ के ना, के माँ तन्ने रोटी खाई है, के माँ तेरा किमे दुख है, के माँ तन्ने दवाई पाणी ल्या के दे दूं के? इनकी चाउमीन बर्गर पूरी हो जावे थोड़ी है के? अरे तू भी न्यू कह के हम सेवा करां माँ की। इब तम के को राखो, मैं आप ना रहूं भाई। बुढ़ा आश्रम बतेरे खुल रहे हैं, और ये बुढ़ा आश्रम न्यू खुल रहे हैं जिसका थारे बरगे बेटे बहू है। वाके क्यों जाए बुढ़ा आश्रम में? तो मैं ले जाण लाग रहा। किते जाने की जरूरत कोनी है। हम थारी सेवा हम दोनों भाई करांगे। अरे इतनी तो सरकार हमने दे सुसरे। चाहिए ना। हम हमारी नौकरी छोड़ां हैं, देखा ना हम किसके सहारे रहोगे। 100 रुपये रोज के दे सरकार, 100 रुपया का मकान दी तो कोनी होंगी। इसा के माँ की सेवा करेगी, वाए रहोगे भाई सुन। ठीक सै भाई। मन्ने तो किते कोन जाणा, मैं तो माँ की सेवा कर लूंगी ना, मन्ने पेंशन की जरूरत है। कौन सी चाहिए पेंशन चाहिए, एक रुपये चाहिए, वही बता दो। हमने कोन चाहिए पेंशन, और के मुंह लेकर जावांगे हम घरां? तो वो बता सको, हमने पेंशन चाहिए है तो बता सको, अगर म्हारी माँ चाहिए, हम चाहिए है तो म्हारी माँ भी चाहिएगी। म्हारे तै पहले म्हारी माँ राखणी पड़ेगी थमने, बोलो। माँ धोरे रह लेंगे, हमने कोन चाहिए रुपये। तो माँ म्हारे पै हो रही है, थारे 3000 रुपया पै हम कुत्ता बिल्ली की ढाल लड़े गए। हमने ना चाहिए पेंशन, तो हम अपने धोरे ही राख ली। बेटी, मन्ने कुण से दिन तिजोरी बनाई, मन्ने कुण से दिन रुपये रखे हैं, मैं एक पैसा भी ना रखूं। काकी, जब तिजोरी बना ले रे ने, तो आज सुथरी सेवा करे तेरी। दोनों बुआ का हांडे। क्यों ये पिलसण ले आके बिन्ना दिन तू इन्ने पकड़ा दे सै, फिर ये नू सोचे, अक माँ ने रोटी वा दे दे, बुआ नू सोचे वा दे दे। बेटा, मन्ने एक बात बता, तू समझदार सै, जे मैं कट्ठे करूं बैंक में रुपये तो पाछा ये लड़े, मेरा आगे लड़ लिए, मन्ने न्यू बेरा तो पाट गया ना, मेरा भरया भरम रह जाए। ना, आज के बाद कोई लड़ाई कोनी इस घर में। माँ, गलती हो गई। तेरी सेवा करांगे। माँ, गलती हो गई, आगे ते कदे आपने शिकायत का मौका ना देवां। बेटी, एक माँ अपनी औलाद खातर बहुत दुख सहन करे है, वो दर्द सहन करे है जो किसी ने बता भी नहीं सकती, और फिर भी उसकी औलाद दूर हो जाए ना तो 100 बार चाले उस माँ पे जो तमने चलाई है मेरे पे। गलती होगी माँ। भाई। माफ कर दे, हाथ जोड़ां तेरे आगे। हाँ माँ, लास्ट मौका दे दो, आज के बाद में कोई गलती ना करां, कुछ भी ना कहां आपने। मन्ने कुछ ना चाहिए, बस हाथ जोड़ के न्यू कहूँ कि मेरी दो रोटी दोबर ना हो जा इस घर में, बस इतना चाहिए मन्ने। हाथ ना जोड़ो माँ।